कडी। टांगे में नाकी। वा कडी। काई को बाबेरी। वा कडी। हे वा कडी रो बालो मत भूले सा गोरी। वा कडी रो बालो मत भूले सा। शाबाश, शाबाश, शाबाश। वा कडी। वा कडी। वा कडी। वा कडी। वा कडी। वा कडी। वा कडी रो बालो मत भूले सा गोरी। वा कडी रो बालो मत भूले सा। तारी काचे तो चाळा के झिले मा गोरी। काचे तो चाळा के झिले मा। काचे तो चाळा के झिले मा गोरी। काचे तो चाळा के झिले मा। काचे तो चाळा के झिले मा गोरी। काचे तो चाळा के झिले मा। काचे तो चाळा के झिले मा गोरी। काचे तो चाळा के झिले मा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। सामळो मासे बंजारा भाई, हमारे मंडळे सामुती सेन जय सेवालाल, जय सेवालाल। एक बोलेर भाग म्हणजे आरी जे तरुण पिढीन आणि चालू रूढीन हमार एकच केणो छ की आपण जे परंपरा अनुसार बंजारा संस्कृती, बंजारा लेंगी आपण भूली न चाये। करताणी हमार ई लेंगी प्रत्येक बंजारा भाईर तांडे तांडे ताणू पुचायेर हम कोशिश कररेचा आणि हमार ई लेंगी तम सामळियो आस हम अपेक्षा बाळगाचा। चांदा बिना चांदणी शोभेनी, चांदा बिना चांदणी शोभेनी, बंजारा समाजेर लेंगी बिना होळी शोभेनी। गोर रेदोरे कडेन पाच पारा, गोर रेदोरे कडेन पाच पारा, जगाते चालो सेवालालेर नारा। मोतीवाळो छ रे आपणो सहारा, मोतीवाळो छ रे आपणो सहारा। हमारो मंडळ श्री रामचंद्र सात महाराज मंडळ, सावरगाव बंगला, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ। आणि हमार लेंगी नायक माधव प्रभु चव्हाण, ई हमारो भाई वसोच, हमारो लेंगी नायक लक्ष्मण किशन राठोड, ई सुद्धा हमारो भाई। ओंदुर साथोसाथ गंगाराम धर्मा राठोड, ई सुद्धा लेंगी नायक हमारो भाई। वसोच दत्तराव महाराज, ई सुद्धा हमारो मामा। वसोच उत्तम धेना चव्हाण, उत्तम धेना चव्हाण, ई हमारो भेनोई। शंकर किशन राठोड, ई हमारो भाई। गोविंद देसा चव्हाण, ई हमारो मासा ससरो। विनोद धुमासिंग राठोड, ई हमारो भाई। रावसाहेब गोदा राठोड, म बोलेवाळो। बद्दू मोहन चव्हाण, ई हमारो मित्र। स्वप्नील हंसराज राठोड, ई हमारो भतीजो। गोपाल गणेश राठोड, ई सुद्धा हमारो भतीजो। ओसोच हमार डपडा वादक आणि हमेन डपडान साथ देवाळ, हमेन आतेताणो पोचित करेवाळो हमारो भाई हंसराज धुमासिंग राठोड व संजय सोमला राठोड। ओंदूर साथोसाथ हमार मंडळेन सहकार्य करेवाळ हमार मामार छोरा बंसी रामधन जाधव व वसोच हमारो भाई छगन बळीराम राठोड। जय सेवालाल, जय सेवालाल।